हेलो गोटे फूल पाखु जी भर जीव कहीं जीवनी से कथा तो बुझीपार बुझा बयस बाबा सिंह दास सारा समझते कहते बाटो छड़ा बाबा सिंह पहाड़ को आगु तू तो भारी सुंदरिया होइछु तो देहरो जेमिति रंग झरुछे आजुनु से रंगरे मते टिके तू धीरे दे तो सहित माने टिके रंग छे ए बाबा सिंह सहित टिके आउलो बाबा सिंह ना शुणिले गाँ सारा समस्ते पूरा टाटी कबाड़ बंद कर शोई पड़ती बाबा सिंह डाकिबी एमिति कह एमिति डाक ए गामला सो गामला सो बाबा सिंह मोर इज्जत नौची तू जदि भलरे भलरे मो कथा राजी हबो दरकार पड़ले मो तते मोर रानी सजाई देबी एमिति जेबे बाबा सिंह नजर चाव परे पड़े बाबा सिंह पर से सब दिन पाए जाए बाबा सिंह कैसे माने आजी तो सहित से मिट्टू मिट्टू ए बाबा सिंह राखी गोडाए साधु राखी तोरी बड़ी सुंदरी मन को देखले वो बड़ा पागल है यार अजनो तू जदि चाहिबो तो चाहिबो मो ताहा करिबे जदि न चाहिबो तो देहरे में एमिति कलर मारी देवी जाए देश आकाशर सब दिन पे छेपा पकईबे छेपा प्रथमे मालिक को प्रपोज कले मालिक मोर कथा मानि रहे तेणु मो जा इच्छा ता करिबी हो जीवन जोने प्रथमे भल पाते नुआ नुआ भल पाइले समान कहते जीवन जदि तो जीवन ताले जाओ मालिक तो पॉकेट धरिकी बोल सब मुंगुला ही बोलेबो ओए बाबा सिंह छाड़िबो केबेते कौन कहिलो से केबेती नीला जमन कथा
କରୁଛି ମାର ମାର ଏଟାକୁ ମାରି ମାରି ତା ହାତ ଭାଙ୍ଗି ଦିଅ। अबे हराम मत যদি শব্দ করে দেখবে তোর যদি বড় দাও তাহলে মো সামনে কর এই ঠিবারি শেষ করে দেবি বাবা সিং ওবলে বাবা সিং হচ্ছে কোথায় পাখো শোন এই বাবা সিং দেহরে যদি তু হাত লগেই দেও তাহলে তো পরিস্থিতি খুব ভয়ঙ্কর করবে মালিক মোরি হাত দেই যদি পারুছ তাহলে যা এঠারো তো পরে যা अबे कौन कहिलु আরে বাহাত নেই এঠারু চালি দিবি ভাই ভাই মরিবু মরিবিনি মারিবি না अबे हराम जाना आओ देवी छतुरा एक बार শেষ করে যাই ଆଉ ଶିବା ତାକୁ ଜୀବନରୁ ମାରିଦେଲେ ଆମକୁ କଣ ମିଳିବ? ଏମାନେ ମୁଁ ଯଦି ଠିକ ସମୟ ଆସିନଥିଲେ ସେ ହାରାମଜାଦା ଗୁଡ଼ା ତମର ଅବସ୍ଥା କଣ କରିଦେଇଥାନ୍ତା ତମେ ଭାବି ପାରୁଛ ତ ହଁ ମୁଁ ଜାଣିଛି ସେ ମୋତେ ବର୍ବାଦ କରିଦେଇଥାନ୍ତା ଖାଇବାନି ନାଇଁ ଆଉ ମୁଁ କଣ ଚରିତ୍ରହୀନ ହୋଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଥାନ୍ତି। ଖାଇବାନି ନାଇଁ এই কথা କୁହନି ଆରେ ତମେ ଯଦି ଆତ୍ମହତ୍ୟା କଲେ ମୁଁ କଣ ଜୀବନ ଧରି ବଞ୍ଚି ପାରିବି ଖାଇବାନି ନାଇଁ ଏବେ ଯଦି କଥା କୁହନି ଆଉ ତୁ କଣ ଭାବୁଛୁ ତୋ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚିପାରିବି ନାହିଁ ଶିବା? ଆମ ଦେହଟା ସିନା ଅଲଗା ହେଲେ ଆମ ମନ ଗୋଟିଏ ଜୀବନ ବି ଗୋଟିଏ। ଏଇ ବନ୍ଧନ ଏଇ ଜନ୍ମରେ ନୁହେଁ ସାତ ଜନ୍ମ ଯାଏ ବି କେବେ ଭାଙ୍ଗିବନି। ହଁ ମାନେ ସେଇଟା ମୁଁ ଜାଣିଛି ମୁଁ ପରା ତତେ ମନ ଜୀବନ ଦେଇ ଭଲ ପାଉଛି ଶିବା ହଁ ଆଉ ଆମ ପ୍ରେମ ସାତୋତ୍ତର ଜନ୍ମ ହେଲେ ବି ସେମିତି ରହିବ ଆଉ ଆମେ ବି ଭଲ ପାଉଛୁ ଏ ଦୁନିଆର କେହି ବି ଭଲ ପାଉନଥିବେ ହଁ ମାନେ କେହି ବି ଭଲ ପାଉନଥିବେ ଶିବା ଆମେ ଶିବା